कंदा हलूं त आसिफ़ अली ज़रदारी वॾी अक्सर सां ॿियो भेरो मुल्क़ जो सदर चूंडजी वियो आहे आसिफ़ अली ज़रदारी ॿ सौ पंजवंजाहु वोट खणी चोॾहो सदर चूंडजी वियो संदसि मुखालिफ़ महमूद अचकई हिकु सौ उणिवीह वोट हासिलु कया हिन हाले सां असांजा टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे रिपोर्टर सदाम हुसैन सदाम अपडेट कजो छा तफ़सील आहिनि अॼु बिल्कुलु आसिफ़ अली ज़रदारी वॾी अक्सरीय सां ॿियो भेरो मुल्क जो चोॾहं सदर चूंडजी वियो आहे हिन सिलसिले में आसफ आस अली ज़रदारी ॿ सौ पंजवंजाहु

आसफ अली जरदारी के एक सौ एकवंजा वोट हासिल किया महमूद खान अचकजई के नव वोट मिलिया जैे वोट रद्द किया वो अड़ी तरह बलोचिस्तान असेंबली में सत्ताी वोट कास थ सतेताली सतेताली वोट आसिफ जरदारी के मिले। वे तरफ खैबर पख्तुनखा असेंबली में एक सौ नव वोट कास थ महमूद खान अचकजई के एकानबे वोट जैे तो आसिफ अली जरदारी के सत्रह वोट मिलिया इन सिलसिले में बुझाई हलूँ तो सदारती चूड जर्� खटने ला टे सौ अठेताली वोट हुआ आसफ अली जरदारी वही अक्सर से बो भेरों मुल्क जो चौदह सदर चूडी व्यवफ अली जरदारी बौ पंजा वोट खड़ी चौदह सदर चूंड संद मुखालिफ महमूद खान अचक जी एक सौ उ वोट हासिल किया सिलसिले में इोइाई तो नए चूडियल सदर की हलफ बरदारी तकरीब सुे वजीर अज़म शहबाज शरीफ नवाज़ शरीफ आसिफ़ अली ज़रदारी बिलावल भुटो ज़रदारी महमूद खान अचकज़ई ऐं असेम्बली मेंबरनि वोट कास्ट कयो जॾहिं त ग्रैंड डेमोक्रेट अलाइंस ऐं जे यूइफ़े सदारती चूंड जो बाइकाट कयो हो अॼु सदारती चूंड कराई वई जंहिंमें आसिफ़ अली ज़रदारी वॾी अक्सरीयत सां ॿियो भेरो मुल्क़ जो चोॾहं सदर चूंडजी वियो आहे जॾहिं त सदर जी हलफ़ बरदारी जेका तकरीब आहे उहा सुभाणे थींदी चूंड कराई वई जंहिंमें आसिफ़ अली ज़रदारी ॿ सौ पंजवंजाह वोट खणी चोॾहं सदर चूंडजी वियो आहे जी